सूरजपुर पुलिस ह एक वकील से ठगी के मामला में एक आरोपी ला गिरफ्तार करे हे। ये आरोपी ह एक बैंक के कमीशन एजेंट के रूप में काम करत रहिस हे, लेकिन अधिवक्ता धनंजय मिश्रा डहार ले शिकायत में बताए गे हे कि वो लंबा समय से एजेंट ला जब पैसा देत रहिस हे, तो एजेंट ह पैसा ला ओखर खाता में जमा नहीं करके अपन पास रख लेत रहिस और अपन निजी काम में इस्तेमाल करत रहिस हे। अब तक के कुल जमा रकम 20,57,600 रुपये हो चुके हे। जब रकम बढ़ गिस और ओकर कोई रसीद वकील ला नहीं मिलिस, तो वह बैंक में शिकायत करे के बाद पुलिस में ये मामला ला दर्ज कराए हे। शिकायत के आधार पर पुलिस आरोपी ला गिरफ्तार करके पूछताछ करत हे। आरोपी ह अपन सारा खर्च के हिसाब पुलिस ला बता चुके हे। एखर सेती पुलिस आरोपी के खिलाफ मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।